ये दादा के जाने कौन गांव में हम आ गइल बानी बुझाते नहीं खे। मंदिर हो जय हो माई। अब तोहरे स्थान पे तोहरे चरण में आके गिरा तनी। अरे माई कितना दूर से चल के आओ तनी। बताओ नतिया हमरा के मारता पीटता ओकरा के दोसरे काम आई दोसरे वही दिन पता चली जाइए ओकरो के कोई कुछ करी। रहत रहनी हाँ तो कसहू कौनो घर से बना के लिया के मांग के खियावत रहनी ना कि दे दो जा दे दो जा। अब देखो तनी ओकरा के पानी देता। अरे जा जैसे हमारा के भगैलन से तारा के भगवाने इंसाफ करी हन। ये कह भगवान के हमार बाल बच्चा ना रहो न तो केनहू के ना होई तसन। चलो जाए दो। अब ऐजे मंदिर में रह हम मंदिर में माता रानी के सेवा करम। आजकल मौसम बहुत खराब चलता। 7-8 बजे लोग चलता। हाँ ये भाई हई के ये अपना गांव के तो मेहरारू नहीं खे जना तो गांव के लड़की भी है मेहरारू भी है भाई करा हो का गुल भाई बेचारी स्थानवा पे आके ढह गुल भी है बेहोश बेहोश नहीं खे न हो गई तबीयत खराब नहीं खे ना। ए बच्ची ए दादा ते भंगुआ हाथिया आँच नहीं खे न मार देले। खुश रह का हो कुछ दिक्कत प्रॉब्लम बा हैं? अरे तड़ू और मरद हमरा के घर से मार के निकाल देले बारन बाबा। घर से मार के निकाल दे बारन ई काहे कौनो दिक्कत प्रॉब्लम करत यही से ना निकल बनन। ए बाबा जी ऐसे नत कहीं ऐसे तब कैसे कही तू ही बताव आखिर काहे निकाल देलन। दारू पियलन दूसरा के काला बाला में रहेलन। माई बाप नहीं खन हमार माने सास ससुर हमार नहीं खन। अच्छा तार सास ससुर नहीं खन जाई के भाई के काला में गांव टोला के काला में बहुत अथी हो गइल बन। रउए बताई बाबा कि केहू टोला महला के चाही कि फरी फूली रो आगे बढ़ी ना। टोला मोहल्ला आजकल देख के जोरे वाला ढेर बनन इतने कोना बाबा कि हमरा के जे रहे दी हम भले मंदिर धो हम साफ सफाई करम हम माता रानी के चरण में रहल चाहतनी। माता रानी के चरण में रहल चाहतारू ई बताओ मंदिर में क दिन गुजारा होई? जब तक जीवन रही बालो बच्चा नहीं खे जब तक जीवन रही तब तक माता जी के सेवा करम इहे नु करम। अब सुनो घर के सुख मंदिर में ना मिली समझ गेलू ना। हमार घर दुआर नहीं खे बाबा। अजे कहाँ रहबू? यही जे पड़ा रहम कोनो कोना में। आ का बनैबू आ का खइबू? दिन भर मांगम सांझ के आके बनाई अब इहे ई माते रानी हमार सब कुछ बाई हमार पे इहे के अथी रही करे छतर छाया में। अब हमारा आखिरी सांस तक लेवे के बा। अब तो तुम्हारा मन के न बा भैया हम तो गांव वाला बानी अपन पूजा पाठ करब आ घरे अपना चल जाई ठीक न। बेजा रहे के व्यवस्था नहीं खे और ये टूटल फूटल मड़ई बिया तो जनते बड़े रात बिरात के कुकुर बिलार भी आ सकेला सन हैं। अब हमारा के का करे के बाबी है के बताई हमरा के मते हम तो कहब कि देखो खिसियाल दिखियाल ना जाला घर से ना भागल जाला। हम भागल नहीं की हम भागावल गइल बे। भागावल गइल तो मर्द कितना मारे पीटे भागावे लेकिन भागे के ना चाहिए एकदम और के रहे के चाहिए दिल पर पत्थर रख के समझ गेलू ना। आजकल जनते बड़े दुनिया में पियकर ढेर हो गइल बनन जितना कमातन ना ओकर से ज्यादा पी जातरन। आ पियला के बाद तू छोड़ ना जब नशा में हो जाता रह तो डंडा उठा के मेहरारू के पीटे हो लागत रसन। ऐसा केस ढेर सुने के मिलता रोज आवेलो लोग हमरा के हैं लेकिन का करबो हम का कर सकिना। एगो उपाय बाटे हमरा भी तहार मरद पियो करबा ना तो दारू पियल छोड़ दी। कैसे? हमरा फिर जोई बूटी बा
आ जब खिया देबू अपना मर्दा के ना तो जान जे कि पक्का पक्का हम कहत रही कि दारू पियल छोड़ दी हम दारू के हाथे ना लगा सकेलन। तो दे देती बाबा तेरा उपकार रही। टेंशन मतलब अबे हम तारा के लेके आवतनी। कम से कम ओहू से तो सुधर जा से देवहू करे से हम चाहतनी के घर द्वार ना छोड़ी कहाँ रहम कौना के नैयर में गुजारा होई। हे भगवान हे माता रानी रउरे कौनो राहता देखाई हमारा के हम आखिर कहाँ जाई कहाँ ना जाई। जाए दो बाबा जी कहतनी नु तो सब कह के तो देखिए ले बनी दवाई इहो कह के देख ली। खइलो है जड़ी बूटी धर आ ये तरे मत पियई ह एकरा के सिली पर पीस के आ जौन हम मिश्री आवेला ठोका वाला ओकरे में साथ में पीस दिह आ घोर के आ पिया दिह एकदम। अब बताइह मत ठीक हो जी हन दारू ना पिहन ना पिहन दारू छोड़ दिहन। दारू के प्रति उनकर इच्छे ना जागृत होई कि दारू हम पीही दारू से दूर भागे लगी हन। ठीक बा बाबा तार मोर कुछ समस्या दूर हो गई ढेर ऐसा जाना के ठीक होखल बाटे तो और ठीक हो जाई। माता रानी के क्षेत्र छाया में आयल बड़ू सब कष्ट आ जौन बा तू दुख तकलीफ हर लेली समझ गेलू ना। ठीक बा तब कुछ घड़ी आराम करे खुद आराम कर लो एकरा बाद में घर पक्का जरूर जइह इहर और मत सोचिह त कितना मेहरारू घर से खिसिया जात ऐसे न लागत नहीं बाबा खुश रह घर से खिसिया के आ जाके गड़हई में नदी में कूद के जाने देते तो ऐसा काम मत करियो। ठीक बा बाबा जा भगवान तार कल्याण करो। बताओ तनी से मर्द बोल के देला सही कोनो माने मतलब है कि मर्द घर में डांट बोल दी तो घर से बाहर भाग जाइसन। हैं ये हमरा घर का रीति रिवाज बा कहां गोल बे ओकर के कहां हम खोजी। हैं पूरा गांव से रोड से लेके जाओ सगरी से खोजे तागिन कहीं लौकत नहीं के तुम देखो काली माई के मंदिरा में के सुतत नहीं खे नु जाके बाप रे बाप जो वो काली माई कहां गोल बे ओकर के मिलवा दो कबे से खोजे तनी हम बैस रे कहाँ गोल रे दादा एनियो नइखे के और मंदिरवा में अहिए दादा बताओ जय काली माई हम जो थक गइनी एकदम हमर जीव थक गइल कहाँ करे के खोजे जाई रे दादा घाम होई से लक लक दोपहरिया बा हम हे तने दूर आए में करे के खोजे में थक गइल तो घाम में कहाँ गोइल हो की आ कोई मुंह झुका जी कोई गिर के बेहोश हो जाए और खेताड़ी में ताड़ी में देखो तनी बैठन ना देखी केने गोइल अरे दादा रे रे दादा ए बाबा का हो एने हड़ बचा तड़ू घबरा तड़ू कोनो बात बका। अरे एने वो दुलही के देखो नहीं दुलही के हां जी हमर देवरान है घर से निकल गेल तन से मर्द डांट के देला सब निकल गइल घर से। ओए एगो मेहरारू के हम देखो मी कैसे रहे साफ खुने रहे तन नाटे छुने रहे गोर गोर रहे गो झोरा ले रहे झोरो ले रहे हां रहे हती को झोरा गोरे गोर लिया ना आ त कहते बनी साफ खुने रहे तन नाटे खुने रहे हां केने गोइल है केने गोइल घरे बाग बाबा हम सगरी से खोज के आगे नी रोड द्वार मकान कुल और घर आइए नहीं करबो कत नहीं घरे गइल बात के विश्वास नहीं करत है मंदिर के हम आइल बड़ हम झूठ बोल सकी ना बेचारी है जे तो ढहर रही जे ढहर रही कहते कि हमार मरद पिय करबा हमरा के रोज रोज मार मार के हमारा हालत खराब कर। अरे बाबा ऐसन कोनो बात नहीं के पिय कर नहीं के मर्द मेहरारू को झगड़ा ना होला हैं के करा घर में मर्द मर जब दू गो बर्तन रहो झंझनाला ना झंझनाला फिर पूरा आवाज गांव तक ले जाला तो लेकिन मेहरारू कहत रहियो कि हमरा के मर्द मार के बगद ले बा ए बाबा जदी घर गइल नु हम विदा कर देनी कि घर जा जनलू तार मरद तार के नाम मरियो तू टेंशन मत लो आ दिल पे पत्थर लेके रख के घर रही हो सारा कष्ट दूर हो जाई। ए बाबा ओन के टेंशन से लागत कि हम सुखाइल जाता नी हड्डी आइल जात नी पूरा हड्डी हड्डी लौकता रोज घर में बाजत रहे ना सर रोज के रोज लड़े लसन घर में ई त बटले बाजान तो न कहल जाला खिसा में न कि जौआ के साथे साथे घुनवा पिसाला तो घर में जब लड़ाई झगड़ा होई न तो जब दोष पड़ी तो संगे संगे घरो वाला पिसान वही में। लेकिन हम से हम एकदम साफे परेशान हो गल बानी तो तू उनकर का लगबू। अरे हम जेठान है उनकर सास सिधार देले हई चल गईली तू जेठान हो तार देवरान है। हां वो हमर देवरान ही है। तब जितना कष्ट बताया लगा बिलगा लोग हो जादा कैसे अलगा बिलगा होती है। अब एगो ननद के एगो देवर के बियाह करे के बा
कैसे छोड़ के अलगा बिलगा हो जाई? ये ना कहूं सा कि बड़ जेट रहे पहले हथिया के रख लो तो अलग हो गइले। हर बात सुनला के बाद कुछ और ये समझ में आवता, उनकर बात सुनला के बाद कुछ और ये समझ में आवत रहे। वो अजबे गजब कहत रही कि बाबा जानत तनी आजकल के मेहरारू ऐसन भाई सन बाबा कि हेतनी से बात के हेता ना करते से जहां सुई ना हमारा फार्म वादी हो से हाँ पता बानू तो बात आजकल के बताओ, मेहरारून दुनिया में के मेहरारून के बात पे ना जल जाला। ओहन के आदत हो गइल तनी से आंसू गिरा दी हसन बस ओतने में उनका दुनिया बा। तो कौन बात नहीं के उ घरे चल गेल बड़ी जानलू जातनी हम घर ही जातनी जब घरे चल गइल बे तो बढ़िया बा कैसे के मुंह ओठ सुखा गेल हमर खोजत खोजत ओकरा के। तो पानी पी लो जब तक कलवा चला देते ना ठीक बा चल जातनी हम अपने घरे जातनी।